हरिभक्त पारायण संजय महाराज ओर गुरुपूजा वेवाळ छ। मार एक विनंती छ की गामेवाळेन दी शब्द तरी आता आताणी सामळणो, भगवानेर बोल श्रवण करणो, ई अपेक्षा छ। लगे हात कार्यक्रमेन सुरुवात। बोल सेवालाल महाराज की जय। पंढरीनाथ भगवान की जय। जगदंबे मातोसरी की जय। तोन हाक मारू बरोसा माया। तोन हाक मारू विनावळ। तोन बलावू उमरीवाळ। तोन बलावू जलमेवाळ। तोन हाक मारू गुरुजी। ओ चराचरे वास करेवाळ चैतन्य शक्ति। वाह। ओ आदि मायान म च कोनी। संत सेवालाल महाराज सुद्धा धावा कीदो। हा वा। से ऋषी मुनी जपी तपी साधु संत धावा करच। जरूर। आपण सुद्धा दी शब्देरे माई धावा कीदे। हा। आपण सेवादास महाराजेन देखे कोनी आशिष भ्या। हावनी। आपण वा। सेवादास महाराजेन देखे कोनी। हा। पच ओर अवतार आपण रामराव बापून देखे। वा। ओन दी शब्देरे माई धावा करू छू। हा। अरे ओरे नंतर एकांदी भजन बोलताणी कार्यक्रम आता थांबेवाळ छ। वा, वा। करताणी केर छ। रामराया तार मूर्ति देखे, सद्गुरुनाथ महाराज की जय। रामराया तार मूर्ति देखे, तारे चरण रमान धोके। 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 बाप परसु तार पुतळा रे याडी। वा, वा, वा। भक्तिवान ओरे घर जलमो ना वाडी। ए, हा, हा। खोल आंखिया मला दे। तार मूर्ति देखे। ए, बाप परसु तार पुतळा रे याडी। अरे भाई भाई। भक्तिवान ओरे घर जलमो ना वाडी। ए, हा, हा। खोल आंखिया मला देखे। तार मूर्ति देखे। बाप परसु हा। पुतळा रे याडी। वा, वा, वा। असो हीरा जलमेन लाई। हावनी। जते ताणू चांद सूरज छ। वत्ता ओर नाम अंबर। ओरो नाम अंबर छ। वा। पण अमर नाम कमाय सारू। हा वा। काहीतरी संजू बापून आपण कीर्ती करणू लागी। जरूर। आपणो आपणेन काहीतरी हा। कीर्ती करणू लागी, जना जरूर। जगेरे माई नाम वेजाय। वा, वा, वा। जते ताणू चांदा सूर्या छ। हा, वा। ओते ताणू होंदूर सुद्धा नाम रेवाळो छ। जरूर। वाळू छ। पोरागड बणा नाको काशी एक धामन। हा, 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 ए। देख देख गोर तोन वेगे बे मामा। हा, हा। पोरागड बणा नाको काशी एक धामन। हा। देख देख गोर तोन वेगे बे मामा। हा, हा। दिसा कोनी मूर्ती रात गे। काशी धाम छ। हा। पण दूर दूरेती कोर गोर आवछ। वा। पण बापू तार मूर्ती छेनी, हा, से सुनो लागछ, सुनो। लागे। फाटार मूर्ती मळ जाय, हा, पण जीवतो देव आपणेन बोलेवाळो मळेवाळो छेनी। वा, वा। करताणी केर छ। रामराया तार मूर्ती देखे। रामराया तार मूर्ती देखे। चालू भजनेम हमार हरिभक्त पारायण लाडू महाराज इंदुरे सामती 21 रुपया, आज भजनेन सुरुवात करताणी केर छ। आशिष भिया, हा। काहीतरी कीर्ती जर किदे, वा, खरोखर नाम रच, करताणी केर छ। तारी भाया मन लागीच आस। हा, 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 हा। तारे माई मन धिकाय सेवा दास। वा, वा, वा। कना मळिया मना देखे। बाळ बसरामेरे तोपर विश्वास। एक वळा जलमेन आजो सेवादास। गंगा तीर्थेमा पगला धोये। आणि एक शेवटेर भजन लीला आणि लगे हात येरे नंतर बोलेवाळो कुण छ, ऊ व्यक्ता सुचाय। जवानी रो होरासे जायेवाळो छ रे भडा, जायेवाळो छ। मनक्या दोन घणा कळेवाळो छ। मनक्या दोन घणा कळेवाळो छ। जवानी रो होरासे जायेवाळो छ रे भिया, जायेवाळो छ। ए मनक्या दोन घणा कळेवाळो छ। ए मनक्या दोन घणा कळेवाळो छ। जवानी रो होरासे जायेवाळो छ रे। भिया जायेवाळो छ। ए मनक्या दोन घणा कळेवाळो छ। ए मनक्या दोन घणा कळेवाळो छ। ओहो। चालू भजने आई हुई देणगी रोहिदास रामजी ए बापू सामती 21 रुपया, चालू भजने सुरुवात। मनोहर विष्णु ए बापू सामती 21 रुपया आवछ। ओंकार प्रकाश इंदुरे सामती 21 रुपया आवछ। पिंटू नामदेव हुंदुरे सामती 21 रुपया आवछ, चालू भजने सुरुवात। और नंतर काई जी? हॅलो। अनुसया बाई इंदल, डॉक्टर सुभाष राठोड व राठोड परिवारे सामती से 21-21 रुपया भेट आवछ गुरुपौर्णिमार निमित्तेती। जय सेवालाल, जय सेवालाल। करताणी केर छ। जवानी रो होरासे जायेवाळो छ रे भडा। जायेवाळो छ। ए मनक्या दोन घणा कळेवाळो छ। ए मनक्या दोन घणा कळेवाळो छ। जवानी रे माई देव कोनी हरदारो। वा भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा। नशा पाणी रे माई से भुलायो। बोला, बोला। जवानी रे माई देव कोनी हरदारो। वा रे ढोलकी। नशा पाणी। गुरुवर्य संजय महाराज, रेवाळ फुलवाडी, हेंदुरे सामती 51 रुपया, अमोल भाऊ राठोड, हेंदुरे सामती 21 रुपया, अर्जुन रमेश राठोड, हेंदुरे सामती 51 रुपया, अनिल राठोड, रेवाळ आष्टा, ए बापू सामती 51 रुपया। चालू भजनेन सुरुवात करतानी केरछ आशिष भिया। हा। जवानी रच मनक्यान। वा। जना देव हरदायवाळ छेनी। छेनी, छेनी। देव हरदायनी। नकामी वेळेरे माई से नशा पाणी किंवा आगाऊ छंद लगालच। वा, वा, वा। जसे प्रकारे निकळोच दन, हावनी, डुबेवाळो छ। शाबास। ओसोज मनक्या, हा, जन्मोच। वा। उ एक दन जायवाळो, जाय वाळो दे। आणि केरछ। जवानीमा बापेर वात कोनी मानो। ए, हे, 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 हे। वा भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा। मानो कोनी जना उठो वाया करा दिनो। वा, वा। जवानीमा बापेर वात कोनी मानो। हा, हा, हा। मानो कोनी जना उठो वाया करा दिनो। बाल बच्चा घरे माई रोयेवाळ छ रे बडा रोयेवाळ छ। ए मलका तोर कला करे बाबू। ए मलका तोर कला करे बाबू। आज जवान सदेर घरे बाटी खाईनी। हा बा। उ बार बार फरच। जरूर। घरेर काम सदा करेनी। हा रे। बाप जर कोई दी बळद लेजान चरानला, हा, म तार नकामो छेनी। हा। म ओतरा नकामो छेनी, मन काम छ करतानी उ बार चल जायवाळो। अरे। अन मोबाईलेन देखतो रे जायवाळो छ। पण बापेन झडी पाणी रे माई, वा, बळद चरार काम पडरो छ। हा बा। करतानी केर छ, मानो कोनी जना वाया करा देवाळो। हा बा, हा बा। बाप, हा, दी हातेर चार हात करदच। शाबास। जना वोर पिली पिला घरे माई रोच। हा बा। जना तावडो कळच, तावडो। कळे। दनेती दन बापू ढळते र जाय। ए, हे, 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 ए। चली जाय वेळ जना देव हरदाय। हा, हा, हा। दनेती दन बापू ढळते र जाय। वा, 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 वा। चली जाय वेळ जना देव हरदाय। हा। वेळे पर देव काम करेवाळो छ रे भला। करेवाळो छ। ए मलका तोर कला करेवाळो छ। ए मलका तोर कला करेवाळो छ। हो, चालू भजनेप हमार संतोष राठोड, ए भाऊ सामती 21 रुपया, हेमराज राठोड, ई काई छ? आष्टा। रेवाळ आष्टा, हेंदुरे सामती 21 रुपया, आकाश महाराज फुलवाडी, हेंदुरे सामती 21, अरविंद बाबूसिंग राठोड, ए भाई सामती 21 रुपया। चालू भजनेन सुरुवात। शंकर हरी चव्हाण, रेवाळ झुली, ए बापू सामती सुद्धा 21 रुपया आवच। बाबूलाल जाधव, रेवाळ आष्टा, हेंदुरे सामती 21 रुपया। चालू भजनेन सुरुवात करतानी केर छ। हा। दनेती दन ढळ जायवाळ छ। वा, वा, वा। जसे प्रकारे जवानी छ। हा वा। जवानीर बाद में बुढापो। हा वा। जवानीर माई तू पहाड खोद नाकीस। वा। पण बुढापेमा, हा, आतेती वोत उठन सुद्धा जाणो वेवाळो छेनी। छेनी, छेनी। पच देवेन जर हरद करिया, वा, देव सुद्धा काम करेवाळो छेनी, करेवाळो। छेनी। देवेरो काम आसो छ, जसे प्रकारे एकांद किराणा दकान छ, वा, ओ दकानेर माई जर आपण नेहमी माल लेऊ करिया असेल, हा, तो वर दकानदारेन आपण वळख रिय। शाबास। एकांदन जर आपण वधारी सधारी मांग्या, हा, तो उ दकानदार जरूर दच। हावनी। ओसेच प्रकारे देवेर सुद्धा खातो छ। शाबास। देवेती आपण नेहमी संवाद रकाडिया, हा, किंवा वो नेहमी हरद करिया, वा, तो वो आपणेन जरूर पायवाळो पाय। वाळो जय। जर आटोली पाटोली आपण वो भगवानेन धावा करते व्या। वा। अंगी ताप तर देव माय बाप। बाप। अंगाची गेली ताप तर देवाच्या मोठा बाप। मोठा बाप। ओसे प्रकारे देवेती मोठो वेरेचा, आपण वेळेप हरद करेचा, वेळेप हरद आयवाळो छेनी। वा। आणि काम सुद्धा करेवाळो छेनी, करेवाळो। छेनी। जवानीरो होरा से जायेवाळो छ रे बडा, जायेवाळो छ। ए मलका तोर कला करेवाळो छ। ए मलका तोर कला करेवाळो छ। ओरे सारू मुंडे माई लेलो रे हारी। केरी परमाता चलाव छ रिया। ए, मला।